पहचान गइलो कहाँ जाता लो तू अपना के बताओ कि तू कहाँ जात बारू आ कहाँ रहलू इतना दिन से कवना शहर में। कहा कही बबुआ हमारा कुछ कहल के जा हम एकदम करकूट हो गइल बानी भगवानों के दया हमरा बनई के तू करम फूट ना ये भौजी तू तो धन कूट हो ये भौजी। जब तोहरे में दया नइखे त हे भगवान में कहाँ से आई दया। ए भौजी तने हमरो पैवा हिला दे तू तो हमरो कुछ जुगाड़ हो जाई तो आ तोहरे घरे हमरो ने चली। ना ये बबुआ का जरे का पता खबर जाई तो घर के इदी में आ घर में ना जा तोहरा ओकरा से का मतलब है ए भौजी। ओ हमारी जौना घरी ना वहां रहलू तो वो हमारी तोहरा चौहे पगोड़ चलत रहे आयो तो फ्लाइट में उड़ा तारू धरती पगोड़े नहीं खाया कर। ये सब हमारा दोस्त बबुआ आज बुझाता कसो हम किस्मत के दोस्त